आकाशवाणी। खबरें दे इस बुलेटिन च में पूजा वजीर। पैह्ले खास-खास खबरां। प्रधानमंत्री मोदी होरें मन की बात कार्यक्रम दी 112मीं कड़ी च अपने विचार कीते सांझा। असम दे चेराईदेव मैदान गी यूनेस्को दियें विश्व धरोहर स्थलें च शामिल कीते जाने पर उ'नें मान जताया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे राज्य ते केंद्र सरकारें दे इकजुट कोशिशां गै विकसित भारत दा ध्येइया पूरा करङन। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अमरीका दे विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन हुंदे कन्नै क्वाड मुल्खें दे विदेश मंत्रियें दी बैठक शा पैह्ले कीती मलाटी। भारती निशानेबाज मनु भाकर होरें ओलंपिक्स च 10 मीटर एयर पिस्टल फाइनल मुकाबले च कैंह् दा तकमा कीता हासिल। ते क्रिकेट च श्रीलंका ने भारत गी 8 विकेटें कन्नै र्हाइयै महिला एशियाई कप टी20 टूर्नामेंट जित्ती लैता ऐ। हून खबरें दी तफसील। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें असम दे चराईदेव मैदान गी यूनेस्को दियें विश्व धरोहर स्थलें च शामिल कीते जाने गी बड़े गर्व दी गल्ल करार दित्ता ऐ। अज्ज आकाशवाणी पर अपने मन की बात कार्यक्रम राहें देशवासियें कन्नै अपने विचार सांझे करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे इ'नें थाह्रें दी सूची च एह् भारत दी 43मीं थाह्र होग ते एह् पूर्वोत्तर दा पैह्ला सांस्कृतिक विश्व धरोहर स्थल होग। पेरिस ओलंपिक बारै बोलदे होई प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे सब्भनें देशवासियें गी लोड़चदा ऐ जे ओह् पेरिस ओलंपिक च भारत दी अगुवाई करने आह्ले खडारियें दा हौसला बधान। श्री मोदी होरें इंटरनेशनल मैथमेटिक्स ओलंपियाड च भारती विद्यार्थियें दे शानदार प्रदर्शन दा बी जिक्र कीता। प्रधानमंत्री होरें अंतर्राष्ट्रीय स्तर पर इस मुकाबले च हिस्सा लैने आह्ले भारती खडारियें कन्नै गल्लबात बी कीती। हत्थ खड्डी उद्योग बारै बोलदे होई श्री मोदी होरें उन्नति नांऽ दे आप सहायता समूह कन्नै जुड़ने ते कपड़े पर रंगें दा जादू फैलाने लेई हरियाणा दे रोहतक जिले दियां 250 महिलाएं दी सराहना कीती। मुल्ख च हत्थ खड्डियें सरबंधी राष्ट्रीय ध्याड़ा अगले म्हीने 7 तरीक गी मनाया जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जम्मू कश्मीर दे कानी शालें दा बी जिक्र कीता। नशाखोरी दी चुनौती कन्नै निब्बड़ने लेई प्रधानमंत्री होरें दस्सेआ जे सरकार ने एह्दे कन्नै लड़ने तांई इक खास गैंई मानस पुट्टी ऐ। मानस दी हैल्पलाइन ते पोर्टल गी हाल च गै शुरू कीता गेआ ऐ ते इक टोल फ्री नंबर 1933 बी जारी कीता गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें खुशी जाहिर कीती ऐ जे चीते दे संरक्षण च लोकें खरी भूमिका निभाई ऐ। उ'नें लोकें गी हर घर तिरंगा अभियान कन्नै जुड़ने आस्तै आखेआ ते कन्नै उ'नेंगी तिरंगे कन्नै अपनी सैल्फियां harghartiranga.com पर अपलोड करने आस्तै बी आखेआ। प्रधानमंत्री होरें स्वतंत्रता दिवस दे पैह्ले जनता कोला उंदे सुझाऽ माई गोव जां नमो ऐप पर मंगे न, तां जे मोदी होर मते कोला मते सुझाऽ अपने स्वतंत्रता दिवस दे संबोधन च शामल करी सकन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे केंद्र ते राज्य सरकार दी लोक कल्याण आस्तै किट्ठी कोशिशां गै विकसित देश दा सपना पूरा करी सकदियां न। बीजेपी शासित प्रदेशें दे मुक्खमंत्री ते उपमुक्खमंत्रियें दे 2 दिनें दे अधिवेशन दे समापन समारोह गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें लोक भलाई आस्तै इकजुट कोशिशें पर जोर पाया। प्रधानमंत्री होरें आखेआ जे धरोहर दा विकास ते धरोहर दी स्थापना दा विकसित भारत दी धारणा च खास म्हत्तव ऐ ते असें सारें गी एह् गल्ल अपने दमाग च रक्खनी चाहिदी। प्रधानमंत्री हुंदे अलावा इस बैठक च बीजेपी चीफ जेपी नड्डा, रक्षा मंत्री राजनाथ सिंह, गृह मंत्री अमित शाह ते दूए पार्टी दे वरिष्ठ नेता मौजूद हे। बीजेपी शासित प्रदेशें थमां सारे 13 मुक्खमंत्री ते 15 मुक्खमंत्रियें मुक्खमंत्री परिषद च हिस्सा लैता। ऐसी बैठकां अच्छे प्रशासन दे बीजेपी दे एजेंडे हेठ समें-समें पर आयोजित कीतियां जंदियां न ते एह् बैठक 2024 दी ऐसी दूई बैठक ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। भारत दे प्रधान न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ होरें अज्ज आखेआ ऐ जे ट्रायल जज अपनी जिम्मेदारी कोला बचदे होई महत्वपूर्ण आपराधिक मामलें च आरोपी गी जमानत नेईं दिंदे न। प्रधान न्यायाधीश होरें हर इक मामले दी बरीकी कन्नै दिखदे होई सामान्य ज्ञान दी मजबूत भावना दर्शाने दी जरूरतै पर जोर पाया। ओह् बेंगलुरु च लोआए गेदे इक सालाना सम्मेलन दरान अपने मुक्ख भाशन दे अखीरले च पुच्छे गेदे इक सोआल दा परता देआ करदे हे। जस्टिस चंद्रचूड़ होरें आखेआ ऐ जे मते सारे ऐसे मामले बी सुप्रीम कोर्ट तगर पुज्जी जंदे न जेह्ड़े नेईं पुज्जने चाहिदे। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें कल लग्गने आह्ली क्वाड मुल्खें दे विदेश मंत्रियें दी बैठक शा पैह्ले अज्ज टोक्यो च अमरीका दे विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन हुंदे नै मलाटी कीती। इस दरान उनें इलाकाई ते कुल संसारी स्तह दे केई सारे मामलें पर गल्लबात कीती। सोशल मीडिया दी इक पोस्ट च डाक्टर जयशंकर होरें गलाया जे भारत ते अमरीका दा दपक्खी एजेंडा लगातार अग्गे बधा'रदा ऐ ते ओह् क्वाड मुल्खें दे विदेश मंत्रियें दी बैठक च हिस्सा लैने आस्तै उत्सुक न। दिल्ली पुलस ने ओल्ड राजेंद्र नगर च कोचिंग सेंटर दे मालिक ते कोआर्डिनेटर गी बेसमेंट च पानी भरोचने करी लोक सेवा आस्तै त्रै प्रयासरतें दी मौत दे बाद गिरफ्तार करी लैता ऐ। कल त्रै विद्यार्थियें बेसमेंट च भरोचे दे पानी च फसी जाने करी जान गवाई। डीसीपी सेंट्रल एम हर्षवर्धन होरें दस्सेआ जे दो महिलाएं ते इक पुरुष दी इस हादसे च मौत होई गेई ऐ ते उंदी लोथें गी कनूनी पोस्टमार्टम जांच आस्तै भेजेआ गेआ ऐ। उनें आखेआ जे पानी बाहर कड्ढने दा कम्म जारी ऐ। इस सरबंध च मामला दर्ज करी लैता गेआ ऐ ते जांच जारी ऐ। दिल्ली अग्निशमक विभाग ने आखेआ ऐ जे कल शामी करीब 7 बजे उनेंगी कोचिंग सेंटर दी बेसमेंट च किश लोकें दे फसे होने दी खबर थ्होई ही। दिल्ली मेयर शैली ओबराय होरें दिल्ली म्युनिसिपल कारपोरेशन दे कमिशनर गी आदेश दित्ते न जे दिल्ली च उन कोचिंग सेंटरें खलाफ कड़ी कार्रवाई कीती जाए जेहड़े गै कनून दी अवहेलना करदे होई अपने परिसर च व्यावसायिक गतिविधियां चला'रदे न। उनें एमसीसी कमिशनर गी चिट्ठी लिखियै आखेआ जे ओल्ड राजेंद्र नगर च होई दी इस घटना च एमसीडी दे कुसै अधिकारी दे जिम्मेदार होने दी जानकारी आस्तै इक तुरत जांच करवाई जा। उनें आखेआ जे कुसै अधिकारी दे दोशी पाए जाने पर ओहदे खलाफ सख्त कोला सख्त कार्रवाई होनी चाहिदी। बिहार पुलस जल्द गै जुर्म ते दूए मसलें दे सरबंध च आम जनता कोला शकैतां हासल करने तांई इक व्हाट्सएप नंबर जारी करोग। त्रै नमें अपराधिक कनूनें पर अज्ज पटना च इक कार्यशाला गी संबोधित करदे होई डीजीपी बिहार आर एस भट्टी होरें आखेआ जे आम जनता दे हितें आस्तै पुलस कम्म करा'रदी ऐ। उनें आखेआ जे इस व्हाट्सएप नंबर दी सुविधा शुरू होई जाने कन्नै पुलस अपने कम्मकाज गी मता पारदर्शी बनाना चांहदी ऐ, जिस करी उनेंगी लोकें दा मता भरोसा थ्होग। डीजीपी होरें आखेआ जे बिहार पुलस तरफा सोशल मीडिया दे इस्तेमाल च लोकें दे मसलें दा जल्द नबेड़ा करने ते लोकें दी पुलस तोड़ी पुज्ज बनाने आस्तै इजाफा कीता गेआ ऐ। उनें एह् बी दस्सेआ जे पिछले डेढ़ सालें च बिहार पुलस दे सोशल मीडिया हैंडल्स च तकरीबन 12 लक्ख दा इजाफा होआ ऐ, जेह्दे कन्नै बिहार देश दे पैह्ले पंज राज्यें च शामल होई गेआ ऐ। जम्मू कश्मीर पुलस दे महानिदेशक आर आर स्वैन होरें आखेआ ऐ जे जम्मू डिवीजन कन्नै लगदी अंतर्राष्ट्रीय सीमा गी इंच इंच सील कीता जाग। उनें आखेआ जे पुलस घुसपैठ दी गुंजाइश आह्ली थाह्रें ते जिमीं हेठ टनल दी संभावना आह्ली थाह्रें दी पंछान करा'रदी ऐ। डीजीपी होरें इक राष्ट्रीय समाचार पत्र कन्नै इंटरव्यू च आखेआ जे जम्मू कश्मीर पुलस नमीं थाह्रें पर अपनी तैनाती गी बधा'रदी ऐ ते विलेज डिफेंस ग्रुपें गी हथियार ते सिखलाई देइयै सुरक्षा गी मजबूत कीता जा'रदा ऐ। उनें आखेआ जे जम्मू दे उच्चे प्हाड़ी इलाकें च सेना गी 12 साल बाद परतियै तैनात कीता गेआ ऐ तां जे आतंकवादियें गी चुनौती दित्ती जाई सकै। उनें आखेआ जे कश्मीर च हार खाने मगरा आतंकवादी हून जम्मू च सरगर्म होआ'रदे न, पर तौले गै उत्थुआं बी उंदा सफाया कीता जाग। रियासी जिले च कल दो आतंकवादियें दी गतिविधि दी सूचना थ्होने मगरा सुरक्षाबलें इक बड्डा तलाशी अभियान शुरू कीता। आकाशवाणी संवाददाता मुजब, रियासी जिले दी पौनी तहसील दे डडोआ ग्रां च मकामी लोकें आसेआ ग्रां दे जंगली इलाके च दो संदिग्ध आतंकवादियें गी दिक्खने जाने मगरा एह् अभियान चलाया गेआ। जम्मू कश्मीर पुलस ते सीआरपीएफ ने इलाके च सांझा अभियान शुरू कीता ऐ ते मती जानकारी गी बलगेआ जा'रदा ऐ। तोआईं पुंछ दे केई इलाकें च बी सुरक्षा बलें कल घेराबंदी करियै तलाशी अभियान शुरू कीता। आकाशवाणी संवाददाता मुजब, पुंछ दे मंगनाड़ इलाके च हथियारबंद लोकें दी संदिग्ध गतिविधि गी मकामी लोकें आसेआ दिक्खे जाने मगरा मंगनाड़, दर्रा, खियाड़ियां, छुलास, सलोत्री ते फलोर ग्राएं च बड्डा तलाशी अभियान शुरू कीता गेआ। अखीरी खबरां आने तोड़ी अभियान चला'रदा हा। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। भारतीय निशानेबाज मनु भाकर होरें ओलंपिक्स च पैह्ला तकमा जित्तने आह्ली महिला खडारी बनियै इतिहास रची दित्ता ऐ। महिलाएं दे 10 मीटर एयर पिस्टल फाइनल मुकाबले च उ'नें 221.7 दे स्कोर कन्नै 91 दा तकमा अपने नांऽ कीता। एह् पेरिस ओलंपिक च भारत दा पैह्ला तकमा बी ऐ। भाकर होरें कोरियाई निशानेबाज किम येची ते ओ येन जिन खिलाफ शानदार कौशल दा प्रदर्शन कीता। निशानेबाजी च भाकर हुंदी जित्त इक महत्वपूर्ण उपलब्धि ऐ, कीजे निशानेबाजी च भारत गी 12 ब'रें परैंत तकमा हासल होआ ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पेरिस ओलंपिक्स च 10 मीटर एयर पिस्टल मुकाबले च कैंह् दा तकमा जित्तियै भारत गी पैह्ला तकमा दोआने लेई मनु भाकर होरें गी मुबारकबाद दित्ती ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ ऐ जे ओलंपिक्स च निशानेबाजी दे मुकाबले च तकमा जित्तने आह्ली ओह् पैह्ली महिला न ते भारत गी उंदे उप्पर मान ऐ, कीजे उंदी एह् उपलब्धि केई होर खडारियें, खास करियै महिलाएं गी प्रोत्साहित करदी रौह्ग। राष्ट्रपति होरें कामना कीती ऐ जे मनु भाकर होर भविक्ख च होर बी बड्डी उपलब्धियां अपने नांऽ करन। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें बी मनु भाकर होरें गी कैंह् दा तकमा जित्तने पर मुबारकबाद दित्ती ऐ। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे उ'नें भाकर होरें इटली च भारत आस्तै सिर्फ पैह्ला तकमा गै नेईं जित्तेआ, सगुआं ओलंपिक च निशानेबाजी च तकमा हासल करने आह्ली पैह्ली भारतीय महिला बी बनी गेइयां न। उ'नें आखेआ जे उंदी एह् उपलब्धि मती सारी दूई महिला खडारियें दा जज्बा बधाग। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ ऐ जे एह् भारत लेई इक ऐतिहासिक तकमा ऐ। उ'नें आखेआ जे एह् इक शानदार उपलब्धि ऐ ते एह् इस करियै बी मती खास ऐ कीजे भाकर होर भारत लेई निशानेबाजी च ओलंपिक पदक जित्तने आह्ली पैह्ली महिला बी बनी गेइयां न। महिला एशियाई कप टी20 क्रिकेट दे फाइनल मुकाबले च श्रीलंका ने भारत गी 8 विकेटें कन्नै हराई दित्ता ऐ। 166 रन्जें दा पीछा करदे होई श्रीलंका ने 18.4 ओवर च 167 रन्ज बनाए। हर्षिता समराविक्रमा ने नाबाद रेहियै 59 रन्ज बनाए, जदके चमारी अट्टापट्टू ने 61 रन्जें दा योगदान दित्ता। एह्दे शा पैह्ले टॉस जित्तियै भारत ने पैह्ले बल्लेबाजी करदे होई 20 ओवरें च 165 रन्ज 6 विकेटें दे नुकसान पर हासल कीते। स्मृति मंधाना ने भारत लेई सभनें शा मते 60 रन्ज बनाए। शिक्षा मंत्रालय राष्ट्री शिक्षा नीति, एनईपी 2020 गी लागू कीते जाने दी चौथी वर्षगंढ ते भारतीय शिक्षा समागम, एबीएसएस 2024 दे सिलसिले च कल नमीं दिल्ली दे मानेकशा केंद्र ऑडिटोरियम च कार्यक्रम दा आयोजन करोग। इस मौके केंद्री शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होर एनईपी 2020 दे लागू होने दे सरबंध च अपने तजुर्बे गी सांझा करङन। प्रधान होर शिक्षा विभाग दे केई नमें कार्यक्रमें दी शुरुआत बी करङन, जेह्दे च बक्ख-बक्ख भारती भाशाएं दी सिखलाई च खास टीवी चैनल शुरू करना बी शामल ऐ। एह्दे अलावा शैक्षणिक सत्र च 10 बैगलैस डेज, यानी 10 दिन सालै च बगैर बस्ते दे स्कूल आना बी शामल ऐ, जेह्दे कन्नै बच्चें गी मनोरंजन दे राहें पढ़ाने ते दबाव मुक्त वातावरण देने दा प्रावधान ऐ। भारतीय निशानेबाज मनु भाकर होरें ओलंपिक च पैह्ला तकमा जित्तने आह्ली महिला खडारी बनियै इतिहास रची दित्ता ऐ। महिलाएं दे 10 मीटर एयर पिस्टल फाइनल मुकाबले च उ'नें 221.7 दे स्कोर कन्नै कैंह् दा तकमा अपने नांऽ कीता। एह् पेरिस ओलंपिक च भारत दा पैह्ला तकमा बी ऐ। भाकर होरें कोरियाई निशानेबाज किम येजी ते ओ येन जिन खलाफ शानदार कौशल दा प्रदर्शन कीता। निशानेबाजी च भाकर हुंदी जित्त इक म्हत्तवपूर्ण उपलब्धि ऐ, कीजे निशानेबाजी च भारत गी 12 ब'रें परैंत तकमा हासल होआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे केंद्र ते राज्य सरकार दी लोक कल्याण आस्तै किट्ठी कोशशां गै विकसित देश दा सपना पूरा करी सकदियां न। बीजेपी शासित प्रदेशें दे मुक्खमंत्री ते उपमुक्खमंत्रियें दे 2 दिनें दे अधिवेशन दे समापन समारोह गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें लोक भलाई आस्तै इकजुट कोशशें पर जोर पाया। प्रधानमंत्री होरें आखेआ जे धरोहर दा विकास ते धरोहर दी स्थापना दा विकसित भारत दी धारणा च खास म्हत्तव ऐ ते असें सारें गी एह् गल्ल अपने दमाग च रक्खनी चाहिदी। प्रधानमंत्री हुंदे अलावा इस बैठक च बीजेपी चीफ जेपी नड्डा, रक्षा मंत्री राजनाथ सिंह, गृह मंत्री अमित शाह ते दूए पार्टी दे वरिष्ठ नेता मौजूद हे। बीजेपी शासित प्रदेशें थमां सारे 13 मुक्खमंत्री ते 15 उपमुक्खमंत्रियें मुक्खमंत्री परिषद च हिस्सा लैता। ऐसी बैठकां अच्छे प्रशासन दे बीजेपी दे एजेंडे हेठ समें-समें पर आयोजित कीतियां जंदियां न ते एह् बैठक 2024 दी ऐसी दूई बैठक ऐ। ते अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री मोदी होरें मन की बात कार्यक्रम दी 112मीं कड़ी च अपने विचार कीते सांझा। असम दे चराईदेव मैदान गी यूनेस्को दियें विश्व धरोहर स्थलें च शामिल कीते जाने पर मान जताया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे राज्य ते केंद्र सरकारें दे इकजुट कोशशां गै विकसित भारत दा धैया पूरा करङन। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अमरीका दे विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन हुंदे कन्नै क्वाड मुल्खें दे विदेश मंत्रियें दी बैठक शा पैह्ले कीती मलाटी। भारतीय निशानेबाज मनु भाकर होरें ओलंपिक्स च 10 मीटर एयर पिस्टल फाइनल मुकाबले च कैंह् दा तकमा हासल करियै इतिहास रचेआ। ते क्रिकेट च श्रीलंका ने भारत गी 8 विकेटें कन्नै र्हाइयै महिला एशियाई कप टी20 टूर्नामेंट जित्ती लैता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।